अस्सलाम वालेकुम दोस्तों, मॉनसून का सीज़न है। पाकिस्तान भर में गैर मामूली बारिशें हो रही हैं और महकमे मौसमियात का ये कहना है कि अगस्त के महीने में भी औसत से ज़्यादा बारिशें होंगी। इससे पहले भी अब तक जितनी बारिशें हो चुकी हैं उसमें पाकिस्तान भर से ख़बरें आ रही हैं कि पुल टूट गए हैं, सड़कें बह गई हैं। बलूचिस्तान, जहाँ पे वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ साहब ने दौरा भी किया, उन्होंने बज़रिया हेलीकॉप्टर जायज़ा भी लिया तबाही का। घर गिर गए, सड़कें बही हुई हैं। जो मकरान कोस्टल हाईवे वो मुतासिर हुई, पता नहीं कौन कौन सी सड़कें हैं, टुकड़े उनके बह गए हैं। अब हर साल तकरीबन ये सूरत हाल होती है, बल्कि बलूचिस्तान में तो ख़ास तौर पे मामूली से कोई सैलाबी रैला आता है तो पता चलता है कि कोई ना कोई सड़क बर्बाद हो गई या पुल टूट गया है। इसकी आखिर वजह क्या है, और इसके साथ साथ फिर ये गैर मामूली बारिशें जब होती हैं, इनको हम इस पानी को कंट्रोल क्यों नहीं कर पाते? वैसे ही बारिशें कम होती हैं, यही पानी ज़ख़ीरा भी तो हो सकता है। दुनिया भर में है, शहरों के बाहर बड़े बड़े आबी ज़ख़ीरे बनाए गए होते हैं और उसकी वजह से पानी का जो ज़ेर ज़मीन पानी का लेवल भी है वो भी बेहतर होता रहता है और पानी ज़मीन से ऊपर भी मुहैया रहता है मुख्तलिफ़ कामों के लिए। तो ऐसा क्यों हो रहा है? इसके लिए हमने आज फिर एक मरतबा ज़हमत दी है अरशद अब्बासी साहब को, और ये हमें बताएंगे। इनसे बुनियादी सवाल अरशद साहब आपसे यही है कि जो सैलाबों की वजह से हम, चूँकि फ़ोकस हमारा बलूचिस्तान है, कि सैलाबों की वजह से ये बार बार इतनी तबाही क्यों होती है? सड़कें ख़राब होती हैं, घर तो चले बह जाते हैं, कच्चे घर होते हैं, लेकिन उसमें पुल भी बह जाते हैं। क्या इसका कोई डिज़ाइन वगैरह नहीं बनाया होता कि कितने प्रेशर को ये रोक सकेंगे, और ये सड़कें किस किस्म की बनी होती हैं? जस्ट पहली बात तो ये है कि जो बारिशें इस सीज़न में हो रही हैं ये अब से नहीं हो रही, कई बिलियन ईयर से हो रही हैं। जब ये कहते हैं ना ये ज़मीन मार्ज़ वजूद में आई, उस वक्त हमें इसकी हिस्ट्री का नहीं पता, लेकिन ये बात है कि जब ब्रिटिश राज था तो उन्होंने गेज लगाए थे, हर रिवर के ऊपर लगा हुआ था। ये काम शुरू हुए थे 1960 में। अब आप जब बात करते हैं रोड डिज़ाइन की, आपने बड़ी ज़बरदस्त बात की है। बात ये है कि इस मॉडर्न दुनिया में एक जीटी रोड है जो कनेक्ट करती है बेसिकली काबुल से लेके कलकत्ता तक। बेसिक काम तो शेरशाह सूरी ने किया था, उसके बाद ब्रिटिशर रहे, यानी ब्रिटिश राज में गोरों ने क्या किया, गोरों ने ज़्यादा उस पर काम नहीं किया, लेकिन एक बात ये है कि उसको ज़ाहिर का असफाल्ट वो बिछाया उस पर, या जिसे कहते हैं तारकोल बिछाया, लेकिन ओवर टॉप वाटर ने, टॉप ओवर कितना वाटर ने किया है ये कभी आपने देखा? इवन जो फर्स्ट फ्लड 1973 का था, 1976 का था और 1992 का था, वाटर टॉप नहीं हुआ। तो इसका मकसद क्या है कि उन लोगों ने क्या किया था कि ये देखा था, उस वक्त ज़ाहिर है कि डाटा का स्पैन कम था, यानी इतना नहीं था। अब तो ज़्यादा है, अब तो इनके पास 60 साल का डाटा होना चाहिए। लेकिन पहली बात है डिज़ाइन फेलियर, जो मेरे ख्याल में जहाँ बैठ के कमरे में बनाते हैं या किसी कमरे में या ड्राइंग बोर्ड्स के, वो डाटा नहीं लेते। और दूसरी बात है, इम्तियाज़ सच्ची बात बताऊँ, नाकस मटेरियल भी, क्योंकि जब आप देखते हैं इवन कोई व्यू क्लिप देखते हैं वो देखते हैं कि कहाँ कट हुआ है। आप कट पे देखते हैं कि जहाँ पे वो रोड का इमेकमेंट है या जो वो जो उसकी साइड्स जो बेस है वो आपकी एरोड हो रही है। इसका मतलब उसकी प्रोटेक्शन नहीं की गई। क्यों नहीं की गई? वजह ये है कि उसके कॉन्ट्रैक्टर्स कौन कौन हैं। मैं यही सवाल पूछने लगा था कि इसमें तो बड़ी बड़ी कंपनियां, बड़े बड़े इदारे हैं जो कि ये हमारी सड़कें बनाते हैं, पुल बनाते हैं, तो वहाँ भी ये कोताही हो जाती है। देखिए बात ये है कि किसी ज़माने में हमारे जो कंसल्टेंट हैं, स्पेशली मैं बात कहूँगा जो टॉप के, ये पूरी दुनिया में कंसल्टेंसी देते थे और जो कॉन्ट्रैक्टर्स का भी एक बड़ी क्वालिटी होती थी। अब वो जो कॉन्ट्रैक्टर्स हैं जिनका आप नाम पूछना चाहते हैं, जो पाकिस्तान में नंबर 1 है, जिनको बगैर, मेरे ख्याल में देखिए, बगैर पेपरा रूल के उनके अपनी पसंद का रेट मिलता है, वो कौन है? वो 2 एजेंसीज़ हैं, नंबर 1 इज़ NLC एंड दूसरी FW है। देखिए उनको किस रेट से मिलता है। भाई जब रेट आपकी मर्ज़ी के, तो फिर क्वालिटी, क्लाइंट, यानी लोग, क्लाइंट कौन है? गवर्नमेंट पाकिस्तान, गवर्नमेंट बलूचिस्तान या पब्लिक। आपकी क्वालिटी तो वैसे होनी चाहिए। अब देख रहे पाकिस्तान में कंपैरिजन आ गया कि जो चाइनीज़ ने रोड बनाई है और जो हमारी इन 2 कंपनियों ने बनाई है, जो स्टेट रन कंपनी है, ज़रा फ़र्क देखें। ये फ़र्क क्या है? ये जो क्लिप्स नज़र आ रहे हैं कि आपके रोड के पैचेज़ ख़राब, आपको डिसअपीयर है। आपके जो ब्रिज हैं, ब्रिज का हाल देखें कि जब इतना उसका स्पेन है
اور اس پین پہ کیا ہے کہ اس کی سائڈ سے روڈ ہو رہا ہے, اس کے گائیڈ بینک بھی نہیں ہے. گائیڈ بینک آپ جا کے ذرا دیکھیے نا ہنزا میں کیا ہوا تھا. ہنزا میں ایکچولی یہ ہوا تھا کہ جو برج کا کولیپس ہوا ہے وہ اس لیے ہوا تھا کہ اس کے شروع میں یعنی پانی جیسے ہی برج سے پاس کرتا اس سے پہلے ایف ڈبلیو کا بیس کیمپ تھا. انہوں نے پانی ڈائیورٹ کر کے اس ایمبینکمنٹ کو یعنی وہ پلر کو جا کے لگایا, پلر کلیپس ہوا. وہ بھی ایک بڑا سکینڈل بن گیا تھا کہ انہوں نے جو پانی کے بہاؤ کا قدرتی رستہ ہے وہاں پہ اپنا کیمپ بنا لیا, یعنی پانی کا رستہ رکا اور اس نے غصے میں آ کے جب پانی بڑھا تو وہ پل اڑ گیا. ویسے آپ نے بڑی اچھی بات کی جب چائنیز کی, ہم نے بھی گلگت بلتستان میں جو دیکھا, جو عطا آباد لیک کی جگہ جو نئی سڑک بنی 110-20 کلومیٹر کا, وہ ایک کمال کی کنسٹرکشن ہوئی ہے اس میں. نہ اس کی سڑک آج تک خراب ہوئی, ایک 10 سال ہونے کو ہیں, نہ وہ ٹنلز, اور جو نہ ہی جو ساتھ پہ جو دیواریں بنی ہوئی ہیں جو حفاظتی دیواریں ہیں سڑک کے کنارے. لیکن اس کے برعکس آپ دیکھیں جب چترال جا رہے ہوں, آپ دوسرے شمالی علاقہ جات کی طرف جا رہے ہوں, جگہ جگہ سے وہ حفاظتی پشتے بھی ٹوٹے ہوئے ہیں, دیواریں ٹوٹی ہوئی ہیں, سڑکیں ٹوٹی ہوئی ہیں. اور اتفاقاً یا یہ کوئی اتفاق ہے کہ ان کے ٹھیکے بھی وہی ان دو بڑے اداروں کے پاس ہیں؟ دیکھیں امتیاز, بات کرنی پڑے گی اس طرح کے پاکستان میں موٹر وے. آپ نے دیکھا کہ اسلام آباد ٹو لاہور, دین اسلام آباد ٹو پشاور. اسلام آباد ٹو پشاور کس کی ہے؟ بائنڈر کی تھی جو ٹرکی فارم تھی, اور یہ کس کی تھی؟ ڈائیو کی تھی. ایک بات کریڈٹ دیں گے, اس میں کرپشن کتنی ہوئی وہ ایک اور سوال ہے. آپ کی روڈ تو پرفیکٹ ہیں, اب اسی طرح لیکن ادھر دیکھیں آپ, یہ بتائیے پنڈی سے لاہور تک جی ٹی روڈ کی مینٹیننس کس کے پاس ہے؟ ہر وقت وہاں پہ مینٹیننس چل رہی ہوتی. کون کر رہا ہے؟ این ایل سی, ایف ڈبلیو. یار خدا کے واسطے یہ کب ختم ہوگا؟ دیکھیے یہ ایک بڑا فرق ظاہر ہے, اور یہ فرق جو ہے یہ بڑی سوچنے کی بات ہے ان اداروں کی جو ان کے پر بیٹھے ہوئے ہیں کہ ان کی کیپیسٹی کب بلڈ کرو گے, کب ان کو انٹرنیشنل اسٹینڈرڈ پہ لے کے آؤ گے. آپ کام وہ لیتے ہیں جو ایوریج کا جو ریٹ ہے, وہ ایک اور ڈبیٹ آ جاتی ہے. این ایچ اے نے اپنے ایک ریٹ مقرر کیے ہوئے ہیں, یہ ایک اور کہانی آ جائے گی, آپ کہیں گے جی ٹیکنیکل بنا جائیں, شیڈیول آف ریٹس یہ ہوا. ان ریٹ کو آل ریٹ کو بائی پاس کر کے آپ کو ایکسیپشنلی روڈ ملتا ہے. وہ کیا ملتا ہے کہ جی آپ نے یہ کام کرنا ہے اور اس ریٹ پہ کرنا ہے. ایگزامپل ہے گلکیز کردو روڈ, دیکھیے بنی بھی ہے اور اس میں ساتھ ساتھ کیا ہو رہا ہے. یہ کب تک چلے گا؟ یہ آپ کو سوچنا پڑے گا. وہ اس لیے سوچنا پڑے گا کہ دیکھیے آپ فارم فنڈنگ لیتے ہیں, بڑے بڑے روڈز کے لیے لیتے ہیں, اور پھر وہی بات ہے کہ ایک ڈالر کے لیے ہمیں بھیک مانگنی پڑتی ہے. جب گراؤنڈ ریئلٹی یہ ہے کہ وہ جو پیسہ ہے یعنی وہ جو ڈالر کا ریٹرن ہے وہ تو مل ہی نہیں پاتا, آپ کے پیسے یہ سارے مینٹیننس میں خرچ ہو جاتے ہیں. تو یہ جسے کہتے ہیں نا مائکرو سے میکرو تک جب جاتے ہیں تو دیکھتے ہیں کہ ہمارے ہاں امتیاز گل انسٹیٹیوشنل کلیپس ہے. بلا صبح انسٹیٹیوشنل کلیپس, یعنی جو ادارے ہیں وہ ترقی نہیں کر پا رہے, جو ادارے موجود ہیں وہ کوالٹی پہ توجہ نہیں دے رہے. اور بالکل ارشد صاحب نے صحیح بات کی, خود انجینئر ہیں, تمام باریکیاں سمجھتے ہیں کہ اگر آپ نے خود ہی کسی منصوبے کا, روڈ کنسٹرکشن کا یا کسی بڑی بلڈنگ کا, پل کا ریٹ آپ نے خود طے کر دیا ہے, تو ان کی استدعا بھی یہی ہے کہ خدا کے لیے پھر اس کو آپ مناسب منصوبہ بندی کے ساتھ, باقاعدہ ڈیزائن کے ساتھ اور اچھے میٹیریل کے ساتھ اس کی تعمیر کریں, تاکہ بڑی سے بڑی سیلابی لہر بھی اگر آتی ہے تو یہ اسٹرکچرز متاثر نہ ہوں, لوگوں کی زندگیاں متاثر نہ ہوں.